महादेव। मैया भवानी की जय, गौरी पुत्र गणेश की जय, शिव शंकर भोलेनाथ की जय। प्रेम से बोली गुरु बहिना सब शंकर भगवान की जय। तो ये गुरु बहिना गुरु भाई सब, आज जौन कथा लेके आयल बानी एगो महतारी और बेटी के, जे कि आप लोग पूरा अंत तक सुन के आप लोगन के एकदम मन में खुशी हो जाई, और जो बेटी बाड़ी उनकर बात सुन के आप लोगन के मन में बहुत थोड़ा दुख हो सकेला। जो कथा बाटे माई और बेटी पे बाटे, लेकिन कौना तरह से पूरा कथा बाटे पूरा अंत तक सुनला के बाद पता चली। अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल और लाइक सब्सक्राइब जरूर करम, और साथ में भोजपुरी शिव चर्चा कथा में भी आप लोग हमरे दोनों चैनल के आप लोग जो कहल जाला आप लोग दया देम, और दोनों चैनल के अगर कथा पसंद आवत तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम, और ज्यादा से ज्यादा शेयर भी करम। तो ये गुरु बहिना, एक जो कहल जाला कि महतारी बेटी के रिश्ता और महतारी बेटी जो होली एक दूसरा के लिए होली। महतारी के दुख बेटी समझेली और बेटी के दुख महतारी समझेली। ये दोनों जने के दुख केहू दूसर तीसर ना समझ सकेला। ये दोनों जने के दुख तकलीफ एक के दोनों जने समझ सकेने, लेकिन कौना समय में एगो महतारी अपने बेटी के कौना कारण से निकाल देले बाड़ी घर से, पूरा अंत तक के कथा के आप लोग जरूर सुनम। और शंकर भगवान के आप लोग भक्त हुकम ते कथा के पूरा अंत तक सुनला के बाद ही आप लोग चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर कर दे। एक गांव में एक किसान रहत रहल लोग, दोनों जने पति पत्नी बहुत बढ़िया से रहत रहल लोग। दोनों जना के एक जो कहल जाला कि दोनों जना के जोड़ी से एगो बेटी भइल रहली। ओ जो किसान रहने उनके मेहरारू के एगो बेटी भइली, किसान के एगो बेटी भइल बाड़ी। जब तो कुछ समय वो बाप बेटी और महतारी तीनों जने कुछ समय ले साथ रखले बाने भगवान, और कुछ समय के बाद का कैले बाने किसान के अपने लगे भुला लेले बाने भगवान, यानी कि वो किसान जो रहने मर गइल बाने। अब ओकरे बाद से का भइल बाटे कि अब वो दोनों जने के महतारी बेटी के खाए के लिए हमेशा तरसे के पड़ जा। खेती बाड़ी रहे लेकिन केहू के करे लिए घर में केहू रहल ना सवांग, यानी कि मर्द केहू रहल ना कि खेती बाड़ी करे। बेचारी कुछ समझ ना पौली, और रोज का करें अपने बेटी के खाए पिए के जिए खातिर दोनों जने महतारी बेटी घर से भिक्षा यानी कि भिक्षा मांगे खातिर घर से निकल जालो। जाके केहू आटा ले आवे तो केहू चावल ले आवे। आज अगर उनका बेटी चावल ले आ दे तो उनका महतारी कहीं से थोड़ा सा आटा ले आ दे, कहीं ऊ आटा पा जात कहीं ऊ चावल ले आवे। ये तरह से करत हुए कुछ समय बीतत रहल। एक दिन का भइल कि उनका महतारी ढेर सारा आटा पौले रहली, आटा दान में देहले रहल लोग। और ई जो रहली जो उनकर किसान के बेटी, ओ किसान के बेटी ढेर सारा ऊ चावल पौले रहली। अब का भइल बाटे कि जो किसान के मेहरारू रहली आइली और कहली अपने घरे कि ये बेटी हैलो आटा आज ढेर पौले बानी, हमेशा इकट्ठा करे पड़ेला 2 दिन 3 दिन के लिए, लेकिन आज जौन हम आटा पौले बानी जौन पिसान लेकर आइल बानी उ एके दिन आजू बनावे खातिर पूरा भरपूर बा। एक का करिया कि 3 गोए के लिट्टी बनैया, लिट्टी जौन आगी में बनेला। उ गोइठा से उझौली, मतलब ओके सुलझा के और गोइठा के जला उला के उनका बेटी रखले बाड़ी, और 3 गो लिट्टी बनौले बाड़ी। 3 गो लिट्टी बनौले के बाद से लास्ट में का कइले बाड़ी कि आटवा थोड़ा सा बच गइल रहल, सनल का आटवा बचल रहल। कि का होला कि पहले के लइके रहे तो थोड़ा छोटे छोटे टिकरी आटा उटा खेले खातिर मांग ले लो। ओ बेचारी वही तरह का कइली कि लावा हई बच गइल बाटे ते एक का करतनी टिकरी डाल देतनी, छोटा सा टिकरी डाल देले बाड़ी। आ छोटहने मोटहन के डलले रहली, कहली कि चल टिकरियों में का कइल जाई कि हम माई बेटी खा लेवल जाए। लेकिन खाए के समय का भइल बाटे गुरु बहिना सब कि बेचारी
अपने लिए का कइले बाड़ी सोचले बाड़ी कि लावा एमे चोखा लगा ली, दूगो आलू डाल के चोखा लगौले बाड़ी। आ चोखा लगा के का कइले बाड़ी, उ टिकरिया लिटिया भुला के खा लेले बाड़ी। ओ टिकरिया में से तनिको तूड़ के अपने महतारी लिए रखले ना रहली, भुला गइल रहली खाए के समय। अब लइका बुद्धि रहल 12-13 साल के लइका, उ लड़की के कौन बुद्धि बाटे। तब वो पहले के समय में बहुत कम बुद्धि, आजकल समय में तो बहुत बुद्धि हो जाता गुड़ बहिना सब। अब वो बेचारी का कैली कि वो टिकरिए के, उ टिकरी जौन रहल एगो लिट्टी खा लेले बाड़ी। अपने महतारी के खाना जब देवे गइल बाड़ी त दूगो लिट्टी आ चोखा देहले बाड़ी। लिट्टी चोखा देहले बाड़ी आ देले के बाद से का भइल बाटे कि उनका महतारी कहतली कि अरे ई दूगो लिट्टिए भइल हवे, हम तो कहले रहनी 3 गो लिट्टी बनाइया, आ तू का खइबो। कहतली कि अम्मा हम एगो लिट्टी आ एगो टिकरी खइले बानी, आ तुहरे लिए 2 गो लिट्टी धइले रहनी। कहतली टिकरिया बनौलू हमके ना देहलू है। कहतली कि अम्मा हम भुला गइल बानी, अब देखी विधि के विधान का लिखल रहल। अब विधि के विधान में अब उ फंस गइल बाड़ी महतारी उनकर, आ रिसिया के लगल बाड़ी वही टिकरी खातिर खूब मारे। आ खूब मार पीट के अपने बेटी के घर से निकाल देले बाड़ी। कहले बाड़ी कि जो अब ते हमरे घर में ना रहबे, तोर बाप मर गइल और हमरे ऊपर छोड़ के चल गइल। तो कहल जाला गुड़ बहिना कि महतारी या बेटी के केहू अलग ना कर सकेला, महतारी बेटी के करेजा एक ही होला। लेकिन उ कैसन महतारी रहली जौन पल भर में बदल गईली एगो टिकरी खातिर। अब टिकरी के लिए का कइले बाड़ी, इतना मारी मरले बाड़ी और घर से निकाल देले बाड़ी अपने बेटी के। उ बेचारी 11-12 साल के लड़की रहली। अब सोचली का करी, रोवत हुए उ घर से निकल गईली। और निकलला के बाद से अब जंगल के रास्ता पकड़ लेले बाड़ी। जंगल के रास्ता धीरे धीरे पकड़ ले बाड़ी और सोचतली कि हे भगवान ई कैसन घर में हमके तू भेज देले रहला। अब उनके मन में ये होता कि हे भगवान अब हम का करी, हम कहाँ जाइम, कहाँ रहम, और रात बिराती आखिर कैसे कहाँ हम बिताई कि हमार महतारी ते हमके घर से निकाल देले बाड़ी। अब हम कहवा रहम, कहवा हम खाइम पियम, कैसे रहम। अब बेचारी सोचतली, खूब सोचत हुए आगे बढ़तली और जंगल के ओर चलल जातली। अब भोलेनाथ के गोहरावतली। कुछ समय के बाद का भइल बाटे कि भोलेनाथ नाग और नागिन के भेष में धरती पे आके उतर गइल बा लोग। दोनों जने पार्वती माता और शंकर भगवान नाग और नागिन के भेष में आइल बा लोग और रेंगत हुए आके वो लड़की के लगे खड़ा हो गइल बा लोग। तो अब वो लड़की जन देखले बाड़ी डेरा गइल बाड़ी। किसान के बेटी कहतली कि आई दादा कहाँ से सांप आ गइल, हम घरे रहती तो हमारा अम्मा इनके मार के भगा देती, अब हम कैसे का करी। अब वो डेरा तली जैसे वो नाग नागिन आगे बढ़ता लोग ओ लड़की के तरफ पूछे खातिर कि ए बेटा तू कहाँ बारू, कैसे आइले। अभी पूछे खातिर आगे बढ़तली, दोनों जने बढ़ता लोग। तैसे वो बेचारी डेरा तली और डेरात एगो पेड़ के नीचे जाके चुपचाप बैठ गइल बाड़ी कि हमके ना देखी लो। लेकिन उ तो रहल लोग शंकर भगवान पार्वती माता देख लेले बा लोग। जाके उनके अगमे सीधे प्रकट हो गइल बा लोग नाग और नागिन के भेष में। कहता लोग कि ए बेटा डेरैया मत, हम नाग और ई नागिन हई, तो के कौन कष्ट बाटे या तू कहाँ से आइल बाड़ू, आ काहे आके ई जंगलिया में घूमत तलू, हे तरे रोवत तलू और यहाँ के चुपचाप धीरे से बैठ गइलू, तो के कौन कष्ट बाटे। कहतली उ बेचारी जो लड़की बाड़ी किसान के, कहतली कि ए माता जी, ए भोले बाबा, तुहई लोग से हम कहतनी कि हमके कष्ट ऐसन पड़ल बा कि महतारी हमके एगो टिकरी खातिर घर से निकाल देले रहली। सारा बात बतौले बाड़ी। अब बतौले के बाद से फिर रोवल शुरू कर देले बाड़ी। कहतली कि हमार माई हमसे इतना नाराज हो गई एगो टिकरी खातिर कि हमके घर से निकाल देली मारी के। अब का भइल बाटे कि नाग और नागिन कहता लो कि बेटा रोवा मत, जैसे हमारे इतना सारे बाल बच्चे बाने उनमें तू हु एगो बाड़ू, तू हमारे घरे चल, हमारे घरे रहिया, आराम से खइया पिया आराम करिया, कबो तोहके कोनो कष्ट ना होई और ना तोहके केहू डसी ना केहू कुछ ना करी, तू हमरे साथे चल।
नाग नागिन वहां से लेके अपने घरे गइल बा लोग। आराम से घरे ले जाके अपने बेटी के यानी कि किसान के बेटी के कहता लोग कि हमें तू रहिया आराम से, कबो डेरैया मत, कबो यहाँ तू डेरैया मत, केहू तो के कुछ ना करी। कहले बाड़ी ठीक बा। घर देखा के नाग और नागिन फिर निकल गइल बा लोग, यानी कि भोले बाबा शंकर भगवान कहता लोग कि बेटा हम जात तनी खाना के इंतजाम करे, कुछ लाइम ना तो तू का खइबू, हमन के ते सांप जाती है जानवर हई, हमन के ते ओ सौ रह जाइम के हई बिच्छू छू हई सब छोटा मोटा कीड़ा खा के, लेकिन तू तो इंसान हो, तो के अनाज चाहिए खाए के, जा तनी कहीं से कुछ मांग के ले आए। नाग नागिन जंगल में से बहरे निकलल बा लोग, आदमी के भेष पकड़ के गांव में मांगता लोग, मांग के आटा चावल जौने मिलता लेके घरे, और फिर नाग और नागिन के भेष में अपने पीठी पे लाद के धीरे धीरे थोड़े थोड़े क के लेके जाता लोग। लेके गइल बा लोग, उनका बेटी घर दुआर सब साफ कर देली, खूब बढ़िया से झाड़ बहार के चिकन कर देले रहली। नाग नागिन देखल लोग तरी डेरा गइल लोग कि हमार छोटे छोटे बाल बच्चा रहल लोग, कहीं ओहू में नई नई झाड़ू लगा देली भुला के, तो उहो लोग ना हुई तो हम लोग कैसे रहल जाई। तो नागिन गइल बाड़ी, देखले बाड़ी अपने दूसर कमरा में जौना से झपोली में उ ढकले रहली, तो कहतली कि बेटी सुनो, हे घर में आइलू है, सफाई कैलू है ठीक बा, लेकिन है झपोली उठा के कबो देखिया ने, ये झपोली उठा के कबो देखिया ना, काहे कि छोटे छोटे हमारे बाल बच्चा बाने, एने उन्हें उनके घाव लग जाई, यही में रहे दिया जब तक बढ़न ना होइल। कबो गलती से सोचिया मत के झाड़े उड़े के। कहली ठीक बा। बेटी के सारा सामान देहली, खाए पिए के बनावे के, सब खाना पानी अनाज बनौले बाड़ी, खैले बाड़ी, आराम से रहतली। 3-4 दिन बीतल, महीना दिन बीतल, तो एक दिन सोचतली हे घरवा में रहतनी तो इतना गंदा होता, इतना कचरा होता, और हऊ जौन छोटे छोटे बाल लोग उनका घरवा ना गंदा होत होई, चला जो सबके बिटोर के धो देम और वो लोग के घर जौन झपोली बाटे साफ कर दे। अब वो घर में गइल बाड़ी, उनका वो दिन महतारी बाप चल गइल लोग रोज के तरह हई अनाज खाना पानी ले आवे, दाल चावल जो भी मिलत रहल मांग चों के लावे। अब वो गइली झपोली उठावली या कहली कि लावा छोटे छोटे इतना बा लोग भाई बहने लोग के उठा के हमें धो देता, उठा के धो देहली, सफाई कैली और खूब बढ़िया से पकड़ के जैसे ढाके जात रहली झपोली। अब छोटे छोटे सांपे के केचुल रहल, तो एक जने के नकवा कट गइल रहल और एक जने के पुछिया कट गइल रहल। एगो नागिन रहली या एगो नाग रहने, नाग के पुछिया कटल रहल और नागिन के नकवा कटल रहल। अब नाग नागिन के कट गइल रहल, उनका महतारी को वहाँ पता चल गइल बाटे कि हमरे लइकन के लाता कुछ भइल बाटे। अब घरे आइल बाड़ी या गइल बाड़ी देखे, देखत तली त समझौले बाड़ी कि देख गलती से हमरे बेटी से भइल हवे, तू लोग हमार बाल बच्चे हवा, उहो हमार बिटिया हई, समझौले बाड़ी। लेकिन नाग और नागिन के तो मन में अब वही समय से एकदम क्रोध हो गइल रहल कि कौना मनुष्य के लेके आके ही हमार बहिन बना देले बाड़ी, आई कौने तरह से हमके कहतली हम अपन बाल बच्चे हई, हमार नाक कट गइल, इनका पूंछ कट गइल बाती, ये तरह से कहतली हमार महतारी होके यान केहू के अपने मतलब क्रोध अब ईर्षा भरल जाता उनका मन में। सोचले बाड़ी के बढ़न जब होखम तिन्ही के डसम, पहले सबसे पहले इन्हीं के डस ले। अब का भइल बाटे कि अब 1 दिन 2 दिन बीतल बा, अब बीतला के बाद से का भइल बाटे कि बीतत हुए फिर साल 2 साल बीतल, लड़की सियान हो गई शादी करे लायक। अब वो जो सांप रहल लोग उनका केचुल उहो लोग बढ़न हो गइल रहल लोग, ढेर बढ़न हो गइल रहल लोग, लेकिन ओ झपोली में से भी निकलल ना रहल लोग। ओही जंगलिये में से एक दिन एक गांव के राजकुमार होत हुए अपने शिकार खेले जात रहने ओई जंगलिये में। सोचने कि ये जंगल में एक कोने से ओ कोने शिकार खेल लेवल जाए। ओई जंगलिये में जात रहने तब तक इनका पिताजी देखले बाने, उहे नाग देवता देखले बाने शंकर भगवान, त कहतने कि ए राजकुमार तू कहाँ जात ल, ई हमार रुक
आ तुहार शादी उदी भइल बा त कहत ने कि ना हमार शादी नहीं भइल त का बात है। हमरे घरे एगो बहुत सुंदर लड़की बाड़ी, हमार बेटी हई, मनुष्य हई, हमन के त जानवर हई, उ मनुष्य हई। उनसे बियाह कल, सर्वगुण संपन्न बाड़ी, खिलावा पिलावा परिवार के रख, सब कुछ जानत तली। कहने राजकुमार ऐसने के ते खोज रहल हवे। शिकार खेले जात रहनी है, लेकिन भगवान देखी आज कौना नक्षत्र से ऐसन समय लिख के भेज देले बाने। अब गईने राजकुमार लड़की के देखले बाने, मोहित हो गइल बाने, बियाह क के घरे ले गइल बाने। बियाह क के घरे ले गइल बाने, कुशल मंगल से रहता लोग, आराम से रहता लोग। एने भोले बाबा यानी कि शंकर भगवान पार्वती माता भी नाग और नागिन के भेष में बहुत खुशी बा लोग ई जो पृथ्वी पे आके। अब सोचता लोग कि हमार जन केचुल बा लोग, ई नाग नागिन बा लोग, इतना सारे बच्चे बाने, आ थोड़ाउरी बढ़न हो जाई लोग तो छोड़ देवल जाई, वो लोग घूमी फिरी खाई पी लोग। अब कुछ दिन के बाद जब उ केचुल के छोड़ले बा लोग कि जा तू लोग बढ़न हो गइल बाड़, खा पी आराम से रह लोग, आ सांझ होई तो घरे चली गई लोग। लेकिन नाग और नागिन के मन में कहीं ना कहीं संकोच रहे कि लोग कहीं डस ना लोग हमरे बेटी के। नाग और नागिन कहीं जा लोग तुम कर सखी सहले हल, उ जौन नागिन रहली उनका के कह दे तू तो सुपने खिया लागत तू ना कवे नहीं बा। अब उ चिढ़ जा, उ जौन नाग रहने उनके के कह दे तुहार पोछिए नहीं बाटे, तू तो एकदम उ पोचकट्टा नियर लागत ल, यही त चिढ़ा दे लोग, ललगड़िया बंदर नियर लागत ल कि हेती चुकी पोछी बाटे। अब उ चिढ़ जा। अब चिढ़ला के बाद से घरे आमे तो रोज कहे आ उनका माई बाप के समझा में। अब नाग और नागिन दोनों जने डेराता लोग कि कहीं हमरे बेटी के जाके कहीं डस न ले। अब रोज सोचे लोग कि दोनों भाई बहनिया जाने सब उनके घरे लगाता, ओके घरवा जाके कहीं कुछ ऐसा को न दे। पहला दिन जब गइल बा लोग नाग और नागिन अपने बहिन यहाँ, तो संझा जुड़वावत रहली, शाम के समय दिया बाती जरावले बाड़ी और संझा माता से विनती करतली कि जौना तरह सबका घर दुआर एकदम शांति से बाटे, एकदम शीतल ठंडा देतलू, संध्या जुड़वावतलू, वही तरह हमरे माता पिता के और हमरे दोनों भाई बहन के और जितना छोट मोट हमार भाई बहन बा लोग सबके जुड़वई ह कि एक जने के नाक कटल बा, एक जने के पोंछ कट गल बा, ओहू लोग के जुड़वई ह और हमसे जन गलती भइल बाटे ओकर क्षमा करी ह। सब कोई सुन के अब क्षमा मांगतली या जुड़वावे के कहतली। अब उ नाग और नागिन सुनता लोग और कहता लोग कि अरे इत हमन खातिर दुआ मांगतली, चल घरे चलल जा। अब चली आइल बा लोग, कहता लोग कि बिहने आवल जाए तिनके डसल जाए। नाग नागिन घरे गइल बा लोग, उनका माई बाप देख के कहता लोग कि लागत आज डस लेले बाने सब। लेकिन फिर उ लोग कहल लोग कि ना लागत त ना बा, कुछ ऐसा रहत संदेशा जरूर आइल रहत। फिर दूसरा दिन गइल बा लोग, शंकर भगवान के पूजा करत रहली या खिड़की राहे घुस गइल बा लोग आ देखता लोग कि उनके घर में जाके उ दुआरे जौन अपने पूजा रूम में बैठल बाड़ी, पूजा करतरी महल में बैठ के आ विनती करतरी भोले बाबा से दया मांगतली कि हमार माता पिता के, हमारे छोट छोट भाई बहन के सबके रक्षा करिया है भोले बाबा, दया बरसई है। और हमरे जो बहन बाड़ी नकवा कटल बाटे या जौन भावा बाने हमार पोछिया कट गइल बाटे, उनके हमसे जौन भूलवा भइल लोग का क्षमा करिया और लोग के ऊपर दया बरसई है। अब देखले बा लोग देख के अब वहां से कहता लोग कि ना आज के बाद ई काटल ना जाई, ये बहुत बढ़िया बाड़ी हमार बहिन, अब बहुत अच्छा बाड़ी कि हमन के जानबूझ के नहीं कटले और जानबूझ के ऐसा नहीं कइले। आजू के बाद से हमन के कबो इनके डसे ना आवल जाई, बहुत बढ़िया बाड़ी। खुश हो के घरे जाता लोग और नाग नागिन चिंता बा में पड़ल बा लोग कि आज तक कटिए लेले हो सब गांव भर, का से का भइल होई हमरे बेटी के घरे। अब एने आवता लोग उनका नाग देवता नाग माता सोचता लोग आ देखत हुए कहता
कहता लो कि ना अब तुहन दोनों जने के हम कुछ ना सुनम, तुहन दोनों जने हमरे बेटी के डस ले होई बलो, हमार बेटी के कहाँ से कहाँ का भइल होई, पूरा गांव महल कहाँ से कहाँ हो गइल होई। अब रोए लगल लोग। तुमकर जो नाग बेटा रहने कहतनी कि ना ए बाबूजी हम डसले नहीं खी अनई डसले बाड़ी, केहू नहीं खे डसले, हमार दीदी बड़ा बढ़िया बाड़ी, हम मन खातिन दया मांगेली, संध्या के समय जब होला त जुड़वावे के कहेली, सब कुछ जुड़े रहे, नैहर सासुर सब बनल रहे, सब दया हुआ मांगेली, हमेशा अपना खातिर नहीं दूसरे के लिए मांगेली। अब ई सुन के बड़ा खुश भइल बाने या कहतने कि ना हमन के कबो डसल ना जाई, और जैसे रहली उसे खूब बढ़िया से कुशल मंगल से बाड़ी। अब ये लोग के विश्वास नहीं के भइल। अब बिहाने भइले ओई संजोग में ओई जंगल से राजकुमार होत शिकार खेले फिर जात रहने, त राजकुमार भेटा गइल बाने अपने ससुर से। तो कहतने कि का उ जो नाग देवता रहने कहतने कि ये राजकुमार हमार बेटी के हाल चाल बताई, कैसन बाड़ी, बढ़िया बाड़ी ने और सब कुछ कुशल मंगल बाटे ने। कहतने हाँ सब बढ़िया बा, कुशल मंगल बाटे, आराम से बाड़ी, कि आप खुश रही वो लोग खुश बा लोग। कोई सुन के अब चल गइल बाने। तेही से कहल जाला गुरु बहिना कबो केहू के लिए बुरा ना सोचे के चाहे, जे बुरा सोचेला आ सोचेला कि हमरे लिए वो आदमी बुरा होई ना, उ कबो न कबो कहीं गलती से भूल चूक हो जाला, तब कहीं भूल चूक के माफ कर देवे के चाही। कबो के मन में लेके ढेर दिन लोग के ईर्षा ना करे के चाही। वही तरह से नाग देवता नागिन बड़ा खुश भइल लोग, और जैसे वो लोग खुश भइल बा लोग, शंकर भगवान वैसे ही दया कइले बाने उनके घर परिवार के ऊपर और सबके ऊपर वही तरह दया करें। ते गुरु बहिना सब अगर हमार आप लोगन के कथा पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी।